बाण फुटे जा ना ना है हबो ने कहीं हबो ना रो भाई जा पेलु तू कहीं तू तो कहीं तो कोई जा आने यार ए रे गला रे गला रे गले हां एबे गला छाड़ एबे गला गाव को उड़ी जीवो से गन है पुखुरी जीवो ए गला गो ए भागला बेसे गछर बाजी पळे आसे बे देखि आकाश तलक छड़ा हूँ दर्शक मान सब देखु चगिल दर्शक सर दर्शक ए बनाबू बनाबू हेडमिस्त्री फुलेले आकाश तरह फुलेले मेन ठीक से फुले ना बोले से मुरुए जीबो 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 मिलु एते कष्ट कर जियन जीबो जीवन कौटी जीवन।
তইলে হালকা হালকা হাতে বা ফটো উঠে হালকা হাতে উপর উঠে রাও গাল পড়ে দে মাপা দিয়ে বড় হবে মো গাল দিয়ে আমার এবার বাণ ফুটে চলছি বুদ্ধিয়া আমার রকস্টার ফুটাউছন্তি তো খুব পাড়িলে তো অলাবক মিলবে ন ফুটিলা তোর মোর কথা দা না না হে হব না কাই হব না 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 পড়ে।